संगवारी हो, अइसे तो आप मन जानथव मैं कोन हंव तेला। मैं अपन गांव के गौटिया आंव। मोर सीमित परिवार हे, एके झन लड़की हे। ती पे गोठिया, फेर मोला गोठियान दे। हव, हव, कहत हव। एके झन लड़की हे, मैं कहेंव मोर सबो जमीन ला रेगहा दे देथंव कहिके, त हमर घर गौटनिन का कथे, 4 एकड़ ला बो ले, अउ 4 एकड़ ला बोए बर बो डरे हंव, ओकरो बर कमइया नइ हे। कहे बर तो कहि दे हे वो ह, लेकिन टेंशन मोला हे। ए किरण के माँ, ए किरण के माँ। देखत हव गा, गंगा जल हमर घर बइठे ला हे, ये गंगा जल घर बइठे ल गे हंव कहत हे। सुनत हस? आइंदा कोनो गंगा जल घर बइठे ल जाबे ना, कपाट ला लगा के जाबे, नइ ते लगाहूं, तोर कनिहा के जोरांगे छरिया जाही। सुनत हस? मैं कहेंव सबो जमीन ला रेगहा दे देथंव कहिके, नहीं, 4 एकड़ ला बो ले कहिके बोआ डरे। अउ 4 एकड़ ला बोए बर बो डरे हंव, ओकरो बर कमइया नइ हे। ले तब कइसे करबो? लगाथों नहीं। तोला संसो त मोला संसो हे, काला खवाहूं ते हा? हाँ। 4 एकड़ खेत ला बो डरे हस, तो सबो जमीन ला रेगहा दे देथे, तेकर बर तोला चिंता हे ओ। 4 खारी खेत ला बोए हस, तेकर बर 2 खारी ला लू डरे नहीं, आज पानी छोड़िस तहाने। अब 2 खारी खेत ह बाचे हे, ये डहन ते जाबे, ये डहन मैं जाहूं। हार्वेस्टर का लूथे हे, ओकर ले जाबे ते वो फट, फट, फट। जान हार्वेस्टर ले दादा तिही लू डर। देखे म ठिकाना नइ हे हार्वेस्टर ओकर। सुनत हस? हमर काम नौकर लगाए बिना नइ बने। मैं जाथंव नौकर लगाए बर, ते स्पेशल दो कप चाय बना के रख तो। लगाथों। ए भागीरथी, ए भागीरथी, देख ले बेटा ल अतका चिल्लावत हंव, चिटपोर तो करतिस गा। ए भागीरथी। ये दादा, अभीच कपाट ला लगा के बारी डहर आ हंव। रात दिन कोन फेर आगे बोरोर बोरोर चिल्लावत हे। बेटा, कपाट ला खोल के देखतिस गा, कोन आहो तेला। उतेर आहूं दादा, कपाट ह टूटा हे थोकन उतेर। गौंटिया दादा, पाँव परत हंव। अउ पाँव परत हंव गौंटिया दादा कथस रे। अइसने कपाट रखबे रे, काकरो गोड़ हाथ ह टूट जही। बेटा ल कब के कहत हंव कपाट ला लगा डर रे, लगा डर। रखे टूटहा टूटहा। गौंटिया दादा, जब ले तोर घर ला कमई छोड़े हंव गौंटिया दादा, तब ले मोर तबीयत भारी जोर से खराब हो गे गौंटिया दादा। जतका कमा कमा के सकेले रहेंव गौंटिया दादा, ततका त मोर शरीर में लग गे। काला शरीर के इलाज करावंव, काला कपाट ला बनावंव। गौंटिया दादा, आज बड़े बिहनिया ले कइसे मोर घर आस गौंटिया दादा? तें जानत हस भागीरथी। हाँ। तैं मोर घर कमा के कच्चा ल पक्का हो गे। मोर उम्मर पहा हे ना भाई, मैं कहेंव मोर सबो जमीन ला रेगहा दे। बने करे। अरे सुन तो मोर बात ला, नउ कस कैंची मारथस रे। त हमर घर गौंटनिन का कथे? 4 एकड़ ला बो ले, अउ 4 एकड़ ला बोए बर बो डरेंव भागीरथी, ओकरो बर कमइया नइ हे। मैं कहत रहेंव, 4 महीना मोर काम ला संभाल देते का? ये दादा, जांगर के चलत ले गौंटिया दादा, तोरेच घर बनी भूती करे हंव गौंटिया दादा। अब मोर जांगर नइ चले गौंटिया दादा। ये दे तरिया तीर में जाथंव गौंटिया दादा, पांच बार बइठत बइठत जाथंव त पांच बार बइठत बइठत आथंव गौंटिया दादा। मैं कहत रहेंव गौंटिया दादा, ये जेवरा सिरसा म कोनो भाई ला लगा ले देस कहत रहेंव गौंटिया दादा। अरे नइ मिले तेकरे सेती ताय भागीरथी, सुनत हस भागीरथी? हाँ गौंटिया दादा। ये नइ कमा सकस ना, तोर टुरा ल लगा दे, अइसे भी एती तेती घूमत रथे। बने बात कहेस गौंटिया ददा, फेर ओ चंडाल के कहाँ हे अता पता नइ हे, फेर एक भाखा मोर लइका ल पूछन दे गौंटिया ददा। ले लइका ल पूछ के रख, मैं अउ आथंव। ठीक हे गौंटिया ददा। का करबे दाई ददा हो, जब ले मोर लइका जनम दिस ओकर दाई ह, तब ले ओला भगवान घर ले गे। चंडाल ला आज छोटे के बड़े करेंव, लेकिन ओ चंडाल के आज ले अक्कल ह नइ आइस हे। कहाँ गे हे कोई सोर न पता नइ हे, काकर संग झगरा होवत हे, का लड़ई होवत हे। छूबे झन, छूबे झन, छूबे। ए बुडू रे। नहीं ते एक आँखी मोला मारन दे। ये जहुरिया न चंडाल के अतस पता नइ हे गा। ए रे बुडू। नहीं ते एक आँखी मोला मारन दे। ए जहुरिया न मार डरिस रे सियान, सांवरत आदमी देख के चल। कोन अस ते हरे? ते कोन अस गो? जइसने कथे, तइसने कथे। काकर लइका अस ते हरे? ते काकर ददा अस गो? या, पापा। चंडाल, पापा वाला देख के नइ चलस रे। कस रे चंडाल, हाँ। बिहनिया तोला ये गली वो गली खोजत हंव, कहाँ गे रेहेस ते हरे? वाह, हम गोबर गे रहेन नहीं गो। गोबर गे रहेन। हाँ? तहान ओ सिरसो वाला फूल ददा ह गो। हाँ? मड़ई हे रे हमर गाँव में अइसे कहिके नेवता दे ल आय रिहिस हे। नेवता दे ल आय रिहिस बेटा? हाँ। त घर तनी नी नानतेस रे? तहान चाय बना लागही कहिके नी नाने हंव। चाय बना ला। त का होइस बेटा? तहाने नहीं गो। हाँ? हमू जाबो ए फूल ददा, हमू जाबो ए फूल ददा, अइसे कहिके केहेंव नहीं। तहान पाछू म बइठ कथे। हाँ। त मैं कथंव, देखइया मन काय कही, मैं फट ले पाछू इना, आगू फट ले बइठा, फट ले मारा, ओ गुड़, गुड़, गुड़। फटफटी तलोक चला डरथस बेटा। तहाने नहीं गो। हाँ। तहाने नहीं, हाँ। वाह, आलू साय, मोसा, हाँ। अउ अतका बड़ गंजी म गो, हाँ। अतका बड़ बड़ मिर्चा ला, अइसे, अइसे, अइसे। वो मिर्चा भजा होही बेटा। सुनस बेटा? हाँ। भारी व्यवस्था रिहिस होही उहाँ रे। वो फुल व्यवस्था का, फुल व्यवस्था। हम तो खुदे जूठा पतरी ल चाटेन। चंडाल कहीं के, जूठा पतरी ल चाटत हंव कहाथे, फुल व्यवस्था कहाथे। त हमी बा थोरे चाटे हन। त कोन कोन रिहिस बेटा? हमर संग में दू ठन कुकुर अउ रिहिस हे। चंडाल, कुकुर संग में जूठा पतरी ल चाटत हंव कहाथे। वाह, चुप ना बेटा। कइसे रोथस रे? चुप बेटा, नइ मारंव भुनू। जतके बेले आहन, ततके बेले भदाभद मारत हे। हमर संगवारी मन खेल के जाथन तहान अपन अपन घर में दाई वो अइसे कथे, हमर दाई कहाँ हे तेला बता। ये लइका ल कइसे सुनत हस बेटा भुनू? हाँ। जब ले ते जनम धरेस रे, त तोर दाई ला भगवान लेगे बेटा। जा हमू भगवान के दाई लाबो। निकाल चंडाल कहीं के, सुनत हस बेटा भुनू? हाँ। ते नानचन रहेस बेटा, तोला आज छोटे के बड़े करेंव रे। नानचन रहेस न बेटा, त तोर बाटल में दूध पिया पिया कतका बड़ बढ़ांव बेटा। हाँ। चाहे ते दाई कहस बेटा, चाहे ददा कहस, मिही तोर बर सबो हंव बेटा। दाई वो! काय बेटा? दूध पीबो? नइ अस रे बेटा। त? पहिली तोर बाटल में पियात रहेंव रे बेटा। त? सुनत हस बेटा भुनू? हाँ। आज हमर घर गौंटिया ददा आय रिहिस रे। काबर गो? ते जानत हस बेटा, जब तक मोर जांगर चलिस बेटा भुनू, तब तक मैं गौंटिया ददा घर काम करेंव। हाँ। गौंटिया ददा कथे, भागीरथी, 4 महीना मोर खेती किसानी संभाल दे कथे। मैं केहेंव मोर जांगर नइ चलत गौंटिया ददा, कोनो लगा लेतेस कहिके। गौंटिया ददा कथे, बेटा, तोर लइका त कमाए के लइक हे, बढ़िया ओला लगा दे, अइसे कथे घुनू बेटा। हाँ। त तें नौकर लग जातेस बेटा। या, कहीं न कुछू, कहीं जानो न तानो, मैं नौकर हो जाऊं। लग जा न बेटा। नहीं लगन गा। अरे ये दू झिक मनखे ल कोन पोसही, कइसे हमर गुजर बसर चलही बेटा? ले त फेर। हाँ, ले त चल बेटा, चुपचाप रेंगत जाबे। हाँ। काकरो सन नहीं लगना। चला बेटा। दादा गो। हाँ, गौंटिया, ए। दादा गो। गौंटिया दादा आगे। टूरा हमर चप्पल ला धर ले। या। देबे, देबे। वो नहीं लागे बेटा। नहीं साले, तोर दादा के सामने में तू चल। अरे, तोर चप्पल ह पठेरा में बेटा, चल, गौंटिया दादा आगे देखत हे। चल, ले बे, पहिन ले। वाह, मत रे, छोटे भाई हे, नी गारी दे। ए, पाँव परत हँव गौंटिया दादा। पाँव पर ले बेटा। साहेब, साहेब, साहेब। का करबे गौंटिया दादा, बिन अक्कल के लइका गा। सुनत हस बेटा भुनो? हाँ, अइसे पाँव परथे बेटा, देखे दे। पाँव परत हँव गौंटिया दादा। सुनत हस दादा, अइसे पाँव परथे, पाँव परत हँव गौंटिया दादा। हाँ गौंटिया दादा, लइका कमाहूँ कहत हे। कइसे बात करथस गौंटिया दादा? सरी दिन तोर घर कमावत मोर उम्मर पहा गे गौंटिया दादा, कभू लेन देन के बात नइ करेंव। जउन देना लेना होही गौंटिया दादा, तिही बता डर। ठीक हे गौंटिया दादा, ले ठीक हे गौंटिया दादा। सुनत हस बेटा भुनो? हाँ दादा। आज ले तें नौकर बन गेस बेटा। या, कहीं जानो न तानो, मैं आज ले नौकर हो गेंव। सुनत हस बेटा? हाँ। हमर काय खमाय बर गौंटिया ददा हा चार गाड़ा धान दिही रे। मैं तोला पूछथंव दादा। हाँ। चार गाड़ा हा तोर अउ मोर बर हो गे। हाँ बेटा। अउ घर में चार ठन मुसवा हे, ते काला खाही? जा, ओला कमवाय बर होही ना, हम 16-12 नइ जानन, 49 पंडित आय। 49 मतलब? 40 9 49। डाल कहिके, ओकर ले चार गाड़ा जादा धान देवत हे रे गौंटिया ददा बेटा। हो गा, हमन केहेन तेकर ले ते जादा हे। वाह, ओके पक्का। पक्का मतलब? ओके। ओके मतलब? लाइफबॉय। लाइफबॉय वाले। त ले त गौंटिया ददा, मोर लइका कमाय बर तैयार हो गे। सुनत हस गौंटिया ददा? एक ठा बात रिहिस गौंटिया ददा। मोर लइका थोकन अनबुद्धि हे गौंटिया ददा। ओला जीरन वाला काम देबे गौंटिया ददा, अउ समय समय म अतका अतका खाय पीये बर दे जाबे गौंटिया ददा। ठीक हे गौंटिया ददा। सुनत हस बेटा भुनो? हाँ दादा। आज ले तें नौकर बन गेस बेटा। पूरा 12 महीना कमाना हे, बीच में धोखाधड़ी नइ करना हे बेटा। हाँ दादा। अउ सुनत हस बेटा? हाँ। गौंटिया के बात ला गौंटनिन ला नइ बताना हे। हाँ दादा। अउ गौंटनिन के बात ला गौंटिया ला नइ बताना हे बेटा। हाँ दादा। पूरा ईमानदारी से काम करबे, हैं? हाँ दादा। अउ समय समय मोला देखे ल आबे बेटा। तोला कइसे भुला जाहूँ गा? ले त गौंटिया ददा, मैं चलत हँव। ये दे बेटा, ये हरे हमर घर। ये रे ददा रे, इकर कपार तो छंचा करही रे। भगवान कसम, छेरछेरा कूटे ल आय रेहेन, ते देखेन दरवाजा बंद। मोर घर के दरवाजा ना सुबह 6 बजे से शाम 6 बजे तक खुला रथे रे। जतके बेर के आव, ततके बेर के देखत हों बेटा, कोनो एक कापा धरू नहीं। ए! बेटा, सबसे मजाक करबे त करबे रे, फेर ए लाइट भर से मजाक मत करबे। कोनो ए लाइट से मजाक कर परे, अउ वइसे धर परे ना, चटक के मर जबे। अरे ददा रे! का जानी बेटा, चिमनी के रहोइया हरे, बार दे हे चिमनी। बेटा, लाइट के अंजोर में आँख चौंधिया गे हे। वो हमर ददा नहीं गो, बालोद गे रिहिस, बालोद, त नहीं, एक ठन पौवा लाय रिहिस गो, अउ पौवा नहीं, एक ठन बड़े वाला गिलास में गुट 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 ढारिस, अउ शीशी अउ ढक्कन ला बइहा गोड़ा तरी रख दिस, अउ मैं शीशी अउ ढक्कन ला धरेंव, अउ एक ठन खीला धरेंव, अउ फेर अब्बड़ बेर ले देंव। काला रे? नहीं मिलिस नहीं, तहान हमर ददा के चड्डी के नारा ल काट के लगा देंव। देखत हव का? बेटा अलवा जलवा चिमनी बना डरे हे, ओकरो बर बाती नहीं मिलिस तेकर ददा के चड्डी के नारा। ओ दिया हे गो। ले रे ददा, दिया हे। ए, किरण के माँ। ओ दे त आगे नौकर हे। अउ काने मा बाली, अउ अरे लोटा रे लोटा, उना, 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 उना। इकर मन के मारे में हलाकान। ये तिल मारे हे ये दे, ये तिल मारे हे ये दे। का बतावंव रे? ते कमा डरबे रे। काला। खेती किसानी काम ला कमाबे। सीखेंगे वो, सीखेंगे, सीखेंगे। ते नी जानत हस बेटा, ही तो ठौकरइन हे रे। या, माँ कसम भाटो, हम जतके बेर ले आहन, ततके बेर ले देखत हन, ये घर के रउतइन ए कहत हन। रउतइन सही लुगरा पहिरे नहीं दीदी हो। अरे बेटा, ओए। ते एकर संग झन भुला रे, एक काम कर बेटा, हाँ। जल्दी वो झउहा रापा ल धर के आ। कति कर हे गो? वो गोड़ा में थे रे। हाँ। जल्दी आबे। हाँ। ए, किरण के माँ, कस वो हमर बेटी किरण कहाँ हे? अरे वो तो स्कूल गे हे, आते होही स्कूल। ले जल्दी बला। खुशी रह बेटी। खुशी रह किरण। का होगे माँ, काबर? तोर बाबूजी तोला बलात हे बेटी। हाँ बाबूजी। बेटी किरण, तोर पढ़ाई लिखाई कइसे चलत बेटी? मोर तो पढ़ाई लिखाई एक नंबर चलत हे बाबूजी। देख बेटी किरण, तोला पढ़ाई लिखाई में ही ध्यान देना हे, अउ तोला जइसे कुछ भी चीज के जरूरत पड़ जाही ना बेटी, वो लगाए हवन नौकर, ते ओकर से बोल के मंगा ले बेटी। ठीक हे बाबूजी, अगर मोला कुछ भी चीज के जरूरत पड़ही ना, तो नौकर ला बोल के मंगा लूहूँ। ले ठीक हे, जा बेटी। ठीक हे बाबूजी। ऐ सुन ना किरण के बाबू। हाँ। मोला गाँठ नाने हवस नापत, तेकर तो मोला अक्कल दिमाग कम हे, तइसे लागथे वो। तेकर ले ओला धर ले जा खेत डहर। अउ कते हमर खेत हे तेला, अउ का बुता करही तेला बता देबे यार। जानती ही हे। सोच मत, हम कभू नी गोठियाथों बने कहा तो। वो बात ला नी जानत हवं, तेला बोलथस ते ह। आ गेंव गा। आगे तेला देख डरेंव रे। वहाँ नहीं गा, गोड़ा वहाँ बिलई ह भसकावत रहिस हे। अरे लेंटर वाला गोड़ा ल बिलई भसकात रहिस रे। तो भसकावत रहिस, तेला भसकावत रहिस का? ए दादा, भसकात रहिस हे। सुनत हस बेटा? हाँ। हमर प्लाट मन ला देख डरेस रे? हम सबो नहीं देखे हन भाई। मतलब बताए लागही का? हाँ। चल फेर ता। हाँ। ए रे बेटा, ये हरे हमर प्लाट। या, वहाँ धोती का हे गो? वो मन ला कथस बेटा? हाँ। वो मन ला पूरा मकड़ी खा दे हे रे। अरे, हाँ, धोती हे गो। हाँ, ये ती पूरा ब्लास्ट हो गे हे बेटा। अरे, अरे, हाँ, देख गो। या, बहरा के मुही फूट गे हे रे। एक काम करबे बेटा। हाँ। धर लेबे चार ठक चुमड़ी अउ चुमड़ी में भर देबे माटी रे। अच्छा मुहटन ना बांध के पटिया बांध देबे रे। हाँ। ठीक हे, ले जा बेटा। मैं छत्तीसगढ़िया भैया, करथंव खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया भैया, करथंव खेती किसानी। पानी पटिया पेज पी के, पानी पटिया पेज पी के पहावत हंव जिंदगानी। मैं छत्तीसगढ़िया भैया, करथंव खेती किसानी। चल न गा, ददा ह मालिक घर नौकर लगा दे हे, अउ कभू इसने काम ला करे नइ हंव, अउ मालिक के काम नइ करबे तभो बने नहीं, तेकर ले धीरे बांधे लगे रहिथंव। काम होत रही, एक कनिक आराम कर लेथंव, काम होत रही। से रास्ता में जाओ। अच्छा, एला तो रास्ता के बारे में पता होही, पूछ के देखना चाहिए। हेलो भाई साहब। घर जाए के बेर हो गे कथस सूर्या देव। जाबो भैया, जाबो, जाबो। अबड़े भूख लागत हे, अबड़े प्यास लागत हे। जाबो, जाबो, जाबो। हेलो भाई साहब। खुशी रह, परेशानी जा। हेलो, नमस्कार। अरे, ए तरफ आ न यार। अब ए तरफ ला। वो तरफ का करत हस? नहीं दिखत हे। अच्छा, एक बात बता। दुरिहा ले गोठिया। काबर? तोर सूप छटकत हे। अरे यार, ये रास्ता कहाँ गे? ये रास्ता हमर घर गे। मैं तोर घर ल नहीं पूछत हूँ, कोन गाँव गे हे बोलत हूँ। हमर गाँव गे हे बोलत हूँ। तैं कोन गाँव रहिथस? तोला कहाँ जाना है? नहीं, खास तैं कहाँ रहिथस? नहीं, तोला खास कहाँ जाना है? अरे यार, मोला तो खास सिरसा खुर्द जाना है यार। मैं खुद सिरसा रहिथंव। ऐसे है? हाँ जी। वो का है, ये क्षेत्र में पहली बार आए भाई। हाँ। तो रास्ता भटक गे रहे हंव। हाँ। तो सिरसा वाला दाऊ जी है ना, हाँ, हाँ। ओकर से मोला मिलना है यार। अच्छा, सिरसा वाला दाऊ जी, वो तो मैं खुद के आपे मन हरंव। सिरसा वाला दाऊ जी? मैं खुद के आपे मन हरंव। अरे यार, मोला तो दाऊ जी जइसे लगबे नहीं करत हे। खैर, कोई बात नहीं, अभी पता चल जाही। अच्छा दाऊ जी। हाँ। आप मन से जो मोबाइल में बात होय रहिसे 50,000 रुपया के बारे में। हाँ, हाँ, तूने मिस कॉल किया। का बोले? तूने मिस कॉल किया तो मैं लगा के बात किया और तूने आने में लेट कर दिया और जो तेरे लिए पैसा रखा था ना, वो पैसा स्विच ऑफ हो गया। का बात करथस दाऊ जी? का वो पैसा मोला नहीं मिले? तूने आने में लेट कर दिया ना। अच्छा दाऊ जी। हाँ। आप मन एक चीज बताहू। हाँ। आप मन जो कपड़ा पहिने हो, हाँ। ये कौन सा मॉडल के कपड़ा है दाऊ जी? ये कपड़ा की बात करे? हाँ, हाँ। ये कपड़ा के ना, ये कपड़ा चाइना मॉडल है। अरे यार, मैं तेकर चाइना मॉडल देखथंव तइसे लगथे। तैं दाऊ जी के नौकर हस का? आप समझिस बेटा, ए कोनो में ए दे, ए खेदे ना, ते एकर इसनेच रहिबे। काबर? काबर ए गांव के ना मैं दादा हूँ, मोला खतरा के नाम से जानथे। मतलब तैं इहाँ खतरा हस? खतरा हूँ। अरे यार सुन ना। हाँ। मैं जब शाम का आए हूँ, हाँ। तो मड़ई होत रहिस, ते जगह बिकट झगरा होत रहिस। हाँ, वो ठेला कर कहा था ना? हाँ, हाँ। ओकर तो मैं खुदे रहे हूँ भैया, ओकर तो मैं खुदे रहे हूँ। झगरा होत रहिस ते जगह? हाँ, मैं खुदे रहे हूँ। बिकट के पीटेस का जी? बिकट के पीटे नहीं हूँ, बिकट के पिटा गेंव, भागत तरिया डाहर पल्ला। अब मैं गांव खतरा हूँ, अब मैं एक गली में कोनो निकल के नहीं, हाँ। तब मोला सब ऐसे मुड़ी टांग टांग के देखथे। मैं कहता हूँ, देखो, तुम्हार मुड़ पिराही, तुम्हार आँखी पिराही, मोर का पिराही? तो का हे, रोड वाले काम हे, अब यहाँ रह के करबो तो ज्यादा अच्छा है। अगर कहीं रोज के घर आबो जाबो तो परेशानी ज्यादा होही। तो आप मन ले एक छोटे से तकलीफ देना चाहत रहेंव दाऊ जी, एक मकान किराया से, जो भी किराया बनही अपन मन देबो, बस एक मकान के व्यवस्था करवा दो दाऊ जी। हाँ। ए गांव में नहीं, मड़ई होही त हमरे घर के कुर्सी, सट्ठी होही त हमरे घर के कुर्सी। अरे लेगे लागथे, लाने लागथे, इज्जत से लान देती, दे कुर्सी ला। आओ ना यार, काम हो गया, लान देना चाहिए, है नहीं? जो हमर घर चार झन उठने बैठने वाला आदमी है, हैं? हो गे काम, छट्ठी निपट गे, त आज ले कुर्सी रखेच रही यार। हेलो। आ जाती। हेलो, अपन हिसाब से। है नहीं का? हेलो, चेक। आओ ना। Hello, one, two, three. Hello, check. Hello. तुमन अगल बगल खड़ा होके मोला काबर नर्वस करथो गो? हाँ। Hello, check. Hello. ऐसा ऐसा, हेलो, आदमी, चेक। आता है। Hello, hello, one, two, three. कभी दिन कुर्सी में बैठा है कि नहीं रे? मेरे को पता चलता है बेटा, तू खटिया छाप है। अरे यार, ये आदमी इतना खतरनाक है, मोला समझ में नहीं आय। पता नहीं दाऊ जी एला कैसे झेलथे। दाऊ जी मोला थोड़ी झेलथे। ता? दाऊ जी मैं खुद झेलता हूँ। ये ले साहब। एला पूरा छोड़। मैं बैठूं कि नहीं कहा था। घर में नाम के अभी मोरा पूजा कर लिया। आज हमर तरिया खाने खाना नहीं के बस हुआ। आई तूने बस किया के बाबू, तेरे वोट किराया हमर घर ला, माई लोगन मन के अब्बड़ कमती आया, स्नो बिंदी टिकली फिसता। आई दे दे यार, दे दे। देबो, हम देबो। हम देबो। हाँ गा। मुड़ी कसन खजुवात तेला हम जानबो, कसन चाबत तेला। हाँ, हाँ। वो परेवा वाले। हाँ। मोर इच्छा नहीं होवय भाई। ये दे, इही मकान हरे। अरे यार, मकान तो जबरदस्त है भाई। मकान के ताला लगे तेकर चाबी खुलेच नहीं है अउ मकान जबरदस्त है भाई। एक काम कर ना, गेट ला खोल। अबे गोविंदा, चाबी दे बे। ए, ए। अरे यार सुन ना, ये अतेक बदबू आथे का चीज के? वो ऊपर डाहन बैठे ना परेवा। हाँ। अरे सुन ना भाई, कहाँ भटकत रहूं यार? तेखर ले एक काम कर, इही मकान में रहिहौं, तैं बढ़िया से साफ सफाई कर दे। मोर से नहीं होवय भाई। कर दे न यार। मोर से नहीं होवय भाई। अरे यार, तैं नौकर लगे हस, तो साफ सफाई नहीं करबे यार? त नौकर हों तेकर मतलब जेनेल कबे तेनेल कर दूं यार। एक काम करबे, चल आधा माधा पी लेबे। काय के? वही तो मसाला नहीं प्लेन के। मैं ओला ओट में नहीं डारा हूँ। मतलब तैं शराब नहीं पियस? पीथां। अरे। एसिनेट, टैंगो, आईबी, मैं खुद आईबी हरंव। ऐसे? हाँ। चल, तोर बर एक ठो टैंगो पौवा लाहूँ। पक्का? पक्का है। चल, चल, फिर ठीक है। चल। चल रे झाड़ू, तैयार हो जा रे। साफ करना है रे। चल रे झाड़ू। अउ ये तमड़ा उल्लू हो गे जी, चिमनी बुता गे, तमड़ा उल्लू हो गे, तमड़ा उल्लू हो गे, चिमनी बुता गे, तमड़ा उल्लू हो गे, तमड़ा उल्लू हो गे रे, तमड़ा उल्लू हो गे ना, तमड़ा उल्लू हो गे जी, तमड़ा उल्लू हो गे ना, दादर, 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 या। तमड़ा उल्लू हो गे जी, बिजली बुता गे, तमड़ा उल्लू हो गे, तमड़ा उल्लू हो गे जी, चिमनी बुता गे, तमड़ा उल्लू हो गे। ये दे हो गे साहब। अरे यार सुन ना। हाँ। ये तो मकान के व्यवस्था हो गे। हाँ। लेकिन खाए पिए बर घलो लगही का? अब कोन जानी भाई, तैं खाथस धुन नहीं खास ते। नहीं, खाथंव गा। अइसे नजदीक में शहर बता, हाँ। जिहाँ से मैं चावल दाल खरीद सकंव। अब नजदीक के कहेस ना, त इहाँ से निकल जा भिलाई। अरे यार, मोला तो दुर्ग नजदीक बताइस हे। कोन कथे? कोन कथे? मोर कर लान तो। अच्छा, एक बात बता, यहाँ से भिलाई कतना किलोमीटर हे? 13.5 किलोमीटर। भिलाई? हाँ। अउ दुर्ग? 45 किलोमीटर। दुर्ग हा 45? 45 किलोमीटर। अरे यार, तो नजदीक में भिलाई? हाँ। खैर, मैं भिलाई निकलत हंव। अब मोर वो कहाँ हे? टेंगो हा। अरे यार, ते अतका बेर ले भुलाय नइ हस भाई। भुलाय चीज हे तेमा भुला देहूँ आई। एक बात बताओं। हाँ। मैं जब कभी भी वादा करे हूँ ना। पूरा नइ करे होबे। नहीं गा, देख, बात वो नहीं हे। शराब करथे आदमी के दिमाग ला खराब। हाँ। अउ शराब तो पीना नहीं चाहिए। हाँ। काम हो गे ना? हाँ। हटा नहीं यार, रात गई बात गई। रात गई बात गई ना। मैं नहीं लाने वाला तोर बर टेंगो वेंगो। रात गई बात अरे, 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 अरे। रात गई बात गई। हाँ। ये सबो कचरा तोर घरे में रही। अरे यार, टेंगो वाली बात हे ना। हाँ। मैं तो लाहूँ पगला, तोला मजाक करे हंव ना। ते काबर पगला, मैं मजाक करत हंव ना। सुन ना। हाँ। शाम के 4 बजे लाबे। अरे। मैं खाली पेट में ना लेथंव। हाँ। 5 बजे। हाँ, हाँ। हाँ। चल, पक्का हे। पक्का? पक्का। ओके? ओके। तो मामा दाई पोके। मैं निकला ओ गड्डी लेके।